कैकई के जीवन में कलंक काबर लगिस? कैकई ला पूरा दुनिया काबर गारी देथे? अउ कैकई नाम अपन बेटी काबर नी राखे? बोलो शंकर भगवान की जय हो। त ये कैकई देश के बेटी हे, कैकई ह। हाँ, कांकेर कथे नी, अब कांकेर होगे। कैकई देश के नाम से प्रसिद्ध रिहिस, ये क्षेत्र से कैकई माता बिहाव होगे। हाँ, त वो कैकई देश में चौमासा बिताए बर साधु मन आइन राजा घर। पहिली बड़े-बड़े राजा महाराजा घर जंगल में रहय ते संत महात्मा मन बरसात लगे त आसरा ले, अउ 4 महीना ला राजा महाराजा घर रहय, अउ बरसात नहाके त फेर जाय अपन कोती। वइसने दुर्वासा ऋषि पहुंचिस संत मंडली लेके, अउ उहचे चौमासा बिताए बर हवय। त छोटे रिहिस कैकई ह, बोलो शंकर भगवान की जय हो। उमर नानचुन, खेले कूदे, त अब्बड़ मजाक करे कैकई ह, हंसी ठिठोली वाली। हाँ, त एक दिन महात्मा मन सुते रहय, त महात्मा मन के नींद परे रहय, त उंकर मुंहू कान में करिया करिया लगा दे कैकई। हाँ, महात्मा सुते हे, तेकर मुंह म करिया ल पोत दिन, अउ नींद परे हे, अउ चल दिन लइका लइका खेल में। कई किसम के उदबिरिस करथे, लइकुसहा रबे त निमान से। हाँ, काकरो पाछू धान अइसे बइठे बइठे कई लइका उदबिरिस रथे, ते मन डारा ल बांध दिन, पाना ल बांध दिन, अउ रेंगही त देखियो। कैकई ह बचपना करिस, खेल खेल में महात्मा के ऊपर करिया लगा दिस। हाँ, अउ सपट के देखत हे, अउ जागिस महात्मा, त सब हाँसे, जे देखे ते हाँसे, कल्लू मल्लू। चेला मन कथे, "गुरुदेव, काय तोर मुंह करिया करिया होगे?" त मोर मुंह कइसे करिया होही? तब देखिस, त ओकर मुंह ल पूरा करिया दे, भड़क गे महात्मा। हाँ, वो खेल खेल में करे हे लइकुसहा में, लेकिन साधु ल गुस्सा आ गे। हाँ, ते मोर मुंह ल करिया रे नोनी, जा मोर श्राप, तोर जीवन में अइसे दाग लगही, वो करिया दाग जीवन भर नी धोवाय। कलंक, सारी दुनिया में ते बदनाम रबे, तोर जियत ले। बोलो बजरंग बली की जय हो। मरबे तब हो, बदनाम होगे ना। हाँ, श्राप हे। बोलो शंकर भगवान की जय हो।